बहुत वधिया। Hello guys, good morning. Hi. हमारी आग जल चुकी है। कटिया नहीं है कपड़ा चीनी तो डाली नहीं। स्मैल खुशबू कितनी बढ़िया आ रही है ना पता। बस अब ना पहले किन्ने सब्जी बनाई होनी दुनिया ते आके बंदे दे बंदे नूं भी ते किसी ने सिखाई होनी है। बंदा किहड़े भैन ऐसे बैठा भी लो भी गाइस, हमारी मैगी तैयार हो चुकी है।
ਬਹੁਤ ਵਧੀਆ। ਬੈਠਾ